जंगल के खामोशी देख के ही मत सोच लिया कि जंगल के राजा केहू और बन गई। अगर शेर जाग गई तो कुकुर बिलारन के भागे के जगह ना मिली। नमस्कार, हम हैं दिनेश लाल यादव निरहुआ और हम आप लोग खातिर लेके आ रहल बानी अपन सुपर हिट फिल्म शेर हिंदुस्तान। तो देखल मत भूलिए लोग, 29 मई शनिवार शाम 7 बजे फिल्मची टीवी चैनल पर। जंगल के खामोशी देख के ही मत सोच लिया कि जंगल के राजा केहू और बन गई। अगर शेर जाग गई तो कुकुर बिलारन के भागे के जगह ना मिली। नमस्कार, हम हैं दिनेश लाल यादव निरहुआ और हम आप लोग खातिर लेके आ रहल बानी अपन सुपर हिट फिल्म शेर हिंदुस्तान। तो देखल मत भूलिए लोग, 29 मई शनिवार शाम 7 बजे फिल्मची टीवी चैनल पर।